स्नेह प्रेमरे ब्रह्मा जगत समस्त सहित समस्त जो प्रेम मां पुरे बाप झियो रे भाई भौणी रे भाई भाई रे घरे घरे गाँ गाँ रे राति राति रे ये संस्कृति रे जा बंधन रे बांधी रखिछि आके पर स्नेह प्रेम आउ प्रकार प्रेम जाउती बाछले प्रेम तो आप भीतर सीमित ये कथा सृष्टि आउ के गई पाइले मां पुत्र प्रेम करे आउ बाछले प्रेम बोले स्त्री अपा आते फरक केते रूप सिना एका जाति एका देखिबा कोन रूप एका ताना भाई को भी अपभ्रंशरे कहा किंतु सेटा माई को मां होय देखिबा तेनु से माई को तेनु मां देखिबा को स्त्री देखिबा से सिना देखिबा को एका भली किंतु परिवेश एका काहे ना आपण देखिबे मुसा ता बेद बिले ता पाटी रे बिला मिलावे केडे कायदा ना गां सारा को ठेंगा धर टली रखियो हम ओडी पाइबे कि से बिला को केबे आ मुसा मेरा बेले से बिले बाकी रे इनकी काम कहला आता दे दिमाग ये बिला मिलावे को कायदा ना आप कायदे दी करो ताले से आपण ये नानी जोड़िया शब्द बोले से किए से आपण भागवत व्यास तो गणेश भागवत प्रधान संकीर्तन गणेश नाती से भागवत किंतु जोड़ी अनुरूप दिया करे हम आगे बढ़े बोले जीवन सकीनी सुख दुख भावी कामना दुनिया ये भवसिंधुनी रा पार हो पाए आपण देखिबे नदी ଭିତରେ ଡଙ୍ଗା ପଡ଼ିଛି ଗୋଟିଏ ନୂଆ ଡଙ୍ଗା ମିଶିକି ଡଙ୍ଗା ଆଉ ଗୋଟିଏ ଦଦରା ଡଙ୍ଗା କାଟ ଧରି ବୁଢା ଛିଡ଼ା ହେଇଛି ଆପଣ ଯଦି ନଦୀ ପାର ହଉଥିବେ କେବେ ଦଦରା ଡଙ୍ଗା ବସିବେ ଆପଣ କହିବେ ନୂଆ ଡଙ୍ଗା ବସିବା ଗୋଟା ଡଙ୍ଗାରେ ଆଟିଓ ବସ ନଡ଼ିଆ ସିଟ୍ ନଡ଼ିଆ କଥା ବାହାରି ପଡୁଥିବ ଆଉ ଗୋଟେ 2x2 ପୁଷ୍ପାର ସିଟ୍ ଏସି କୋଚ୍ ଆପଣ ନଡ଼ିଆ କଥାରେ ଜମା ବସିବେ ସିଏ ପଛେ 5 ଘଣ୍ଟା ଡେରିରେ ପହଞ୍ଚିବ କିନ୍ତୁ ସୁରକ୍ଷିତ ଏସି କୋଚ୍ କେତେବେଳେ ବ୍ରିଜ ତଳକୁ ଗଡ଼ି ପଡ଼ିବେ ତା ଠିକ୍ ତାର ଏ ନଦୀ ବସ ଏ ଯୋଡ଼ିଆ ଡଙ୍ଗା ଗୋଟିଏ ହେଉଛି ମା ଆଉ ଗୋଟିଏ ଭାଇ ତାରେ ମା ଡଙ୍ଗାରେ ମଣିଷ ବସେନି ମାଇ ଡଙ୍ଗାରେ ବସେ କାହିଁକି ନା ତାର ସୁନ୍ଦରତା ଅଛି କିନ୍ତୁ ଏଠି କବି କହିଲେ ବୋଲେ ଯୋଉ ଶରୀରକୁ ସଜାଡ଼ି ଯାଇ ତେଲ ହଳଦୀରେ ସଜାଡ଼ି ଯାଇ ଶରୀରକୁ
ଆଉ ଗୋଟେ ସ୍ୱାର୍ଥକୁ ବର୍ଜନ କରିଦେଇଛି ତାହେଲେ ଏ ଯୋଉ ଦୁଇଟା ଧାର ଇଏ ପ୍ରେମରେ ଭାଙ୍ଗି ଯାଇଛି କି ସିନା ମା ଆପଣ ଜଗତରେ କେତେ କଥା କହୁଥିବା କାହିଁକି ମା ଭଳି ସୃଷ୍ଟିରେ କେହି ହେବେନି ସେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ତା ଭିତରେ ଗଢ଼ା ପିଲା ପାଇଁ ମାର ଯୋଉ ଅବଦାନ ଏ କଥା ସଂସାରରେ କେହି କରିପାରିବେନି କାହିଁକି ଆପଣମାନଙ୍କର ନାଥ ସାହିତ୍ୟ ଟୀକା ଗୋବିନ୍ଦ ଚନ୍ଦ୍ର ବୋଲେ କେ କାନ୍ଦିବ ଦିନ ଦଶରେ ତୁମର କେ କାନ୍ଦିବ